नमस्कार। कल असां MA फाइनल पेपर 9th बी सिंधी नाविल जो विकास में नाविल सम्राट गोविंद मालीअ जे बारे में पढ़ी रहिया हुआसीं। कल असां जेको पढ़ियोसीं उन जो थोरो रिवीज़न करे था वठूं। गोविंद मालीअ साहिब जो जनम 5 अगस्त 1921 ईस्वी में सिंधूअ जे ठारू शाह में थियो। माली बहुगुणी शख्सियत जो मालिक हो। हिन लॻभॻि 20 असुलका सिंधी नाविल, 7 ॿियनि ॿोलियुनि मां तर्जुमो कयल नाविल, 4 कहाणियुनि जा मजमूआ, 3 एकांकियूं, 1 तहक़ीक़ी रचना, 1 मज़मूननि जो किताब, आत्मकथा जा 5 भाङा ऐं 1 सफ़रनामो अदब जे मैदान में शाया कयो हो। माली साहिब पंहिंजे नाविलनि में ज़िंदगीअ सां वाबस्ता तमामु मसइलनि खे शामिल कयो हो। उन में मुख्य आहिनि ॾेती लेती, प्यार जी शादी, गॾियल कुटुंब, विधवा विवाह, तलाक, अमन, वतन, दोस्ती वग़ैरह वग़ैरह। माली साहिबनि जो पहिरियों नाविल 1995 ईस्वीअ में आंसू ऐं आख़िरी नाविल बाबी सन 1995 पहिरियों नाविल 1992 ईस्वीअ में 52 ईस्वीअ में आंसू ऐं आख़िरी नाविल सन 1995 ईस्वी में भाभी शाया थियो आहे। माली साहिब जीअं त असांखे पहिरियों ई ॼाण आहे त बहुगुणी शख़्सियत जा मालिक हुआ ऐं हिननि सिंधी अदब में ॾाढा वधीक नाविल लिखिया, जंहिंजे करे इन्हनि खे नाविल सम्राट जो बि ख़िताबु ॾिनो वियो ऐं घणनि ई इदारनि द्वारा इन्हनि खे समय समय ते इनाम बि अता कया विया हुआ। 1973 ईस्वी में मरकज़ी साहित्य अकादमी तरफ़ां प्यार जी प्यास ते इन्हनि खे इनाम अता थियो हो ऐं 1990 ईस्वी में महाराष्ट्र सरकार द्वारा पिणु गौरव पुरस्कार सां इन्हनि खे नवाज़ियो वियो हो। कल एसि ताईं पढ़ियो होसीं। अॼु असां हिन खां अॻियां पढ़ंदासीं। जीअं त गोविंद माली साहब ॻोठाणी हयाती में तमामु वेझराईअ सां ॾिठो हो, इन करे बि हिननि नाविल नवीसीअ में जस खटियो हो, छो जे त हिननि पंहिंजे नाविलनि में ॻोठाणी ज़िंदगीअ जो गैर आवाज़ी नक्श कलम सां लिखियो हो, जेको बख़ूबी ॾाढो ख़ूबसूरत तरीक़े सां लिखियो वियो हो। गोविंद मालीअ साहिबनि पखीअ वलण खां विछड़ियो सॼो नाविल वतन जी यादगिरियुनि खे साण करे लिखियो हो। इन में उन्हनि ख़ूबसूरत जज़्बात बि लिखिया आहिनि। इश्क नाहे रांदि गोविंद मालीअ जो रुमानवी नाविल आहे। नाविल जे किरदार गिदुअ जो प्यार शाहूकार जी धीअ सतीअ सां ॾेखारियो वियो आहे। सती बि गिदुअ खे प्यार करे थी। गिदू सतीअ खे हासिल करण लाइ पंहिंजे दोस्त क़ीमत खां लिखणु पढ़णु सिखे थो। हू कमाइण लाइ शहर बि वञे थो। नाविल निगार अमीरी ग़रीबीअ खे विच में आणे सती जी शादी गिदुअ जे दोस्त क़ीमत सां कराए थो छॾे। सतीअ खे गिदुअ खां अलॻि करण में क़ीमत जो वॾो हथु हो। सती क़ीमत खे मुड़ुस जे रूप में क़बूल नथी करे। क़ीमत बि हाणे पछताए थो। हू खेसि भेण वांगुरु रखे थो। हिन नाविल जो मां किरदारु जेको कहाणी ॿुधाए थो, तंहिं चाहियो पिए त गिदुअ खे ॻोल्हे संदसि अमानत सती खेसि वापसि करे, पर ईअं थिए नथो। सती गिदुअ खे साड़ींदे आख़िर गुज़ारे वञे थी। भारत जे विरहाङे खां पोइ क़ीमत जी गिदुअ सां मुलाक़ात थिए थी। हू हींअर गिदू न पर इनक़लाबी गदाधर स्वामी आहे। नाविल निगार मथस मार्क्स जो असरु ॾेखारियो आहे। हीउ नाविल एॾो त सुहिणो ऐं सुठो, सुपक ऐं सलील लिखियलु आहे जो पढ़ण वारो अंत ताईं हिनखे पढ़ण जी इच्छा रखे थो ऐं हर सुफ़े खां पोइ ईअं लॻे थो त अॻियां छा थींदो। इहो नाविल नवीस जो हिकु तमामु ई सुहिणो नाविल आहे। देसी सेण कजन बि गोविंद मालीअ जो रुमानवी नाविल आहे, जेको अंतरजाती शादीअ जे मसइले खे साण करे हले थो। गोविंद मालीअ जे ॾेही परॾेही थिया नाविल जी नवाण
इहा आहे जो समूरो नाविल ख़तनि में लिखियलु आहे। हिन नाविल में ॾेखारियल आहे त कीअं विरांङे केतिरनि ई प्यार कंदड़ दिलियुनि खे हिक ॿिए सां जुदा करे छॾियो। नाविल निगार ख़तनि ज़रिए उन प्रेम जे सिलसिले खे जारी रखियो आहे। लेखक सियासी सतह ते थियण विरांङे खे दिलियुनि जो विरांङो नथो मञे। हू हिंदू ऐं हिंद में रहंदड़ सिंधियुनि जे विच में मेलाप आणण लाइ किताब जे मुहाग में लिखे थो, मुस्तक़बल में सिंध ऐं हिंद में सिंधियुनि जे मेलाप आणण लाइ हिन नाविल में सही जवाब ॾियण जी कोशिश कई वई आहे। बहरहाल ही नाविल वतन जे हुब जे मौज़ूअ ते लिखियलु आहे। हिन नाविल में लेखक घणेई प्रेम पत्र लिखियल आहिनि जेके सिंध ऐं हिंद जे विछोड़े जो दर्द ॿुधाइनि था ऐं महसूस कराइनि था। प्यार जी प्यास मालीअ जो हिकु मनोवैज्ञानिक नाविल आहे। इन चरित्र प्रधान नाविल में मज़मूए समाज ऐं एवज़ फ़र्द खे वधीक अहमियत ॾिनल आहे। नाविल निगार समाज जे मसइलनि या कुरस्मनि खे सिधो बेनक़ार न कंदे इशारे खे कमु वरितो आहे। सन 1980 ईस्वी खां पोइ श्री गोविंद मालीअ जा 2 नाविल शाया थियल आहिनि, मसूरीअ जी राणी ऐं भाभी। मसूरीअ जी राणी हिकु रवाज़ी वाक़ियाती नाविल आहे। नाविल जा किरदार नाविल नवीस जे इशारनि ते हलनि था। भाभी नाविल बि रस्मी रिथा मुताबिक़ लिखियलु आहे। हिकु मीडियाकार समाजी नाविल आहे। कहाणीअ जो कैनवास काफ़ी पखिड़ियल आहे। इन में फ्लैशबैक टेक्निक जो इस्तेमालु कयो वियो आहे। कहाणी हुन जे ॿियनि केतिरनि नाविलनि जियां सिंधूअ मां शुरू थी हिंद में अची ख़तमु थिए थी। नाविल जी नायका शांति उर्फ़ भाभी पूरे नाविल में छायल आहे। नाविल निगार भारत जे विरांङे खां पोइ पंहिंजी तहज़ीबी शनाख़त क़ाइमु रखण लाइ चिंता जो इज़हार बि कयो आहे। सिंधी ॿोली हूअं बि सिंधियुनि जी सुञाणप आहे। सिंधू विञाइण बैदि बि सिंधी ॿोली सलामत रखणु वधीक ज़रूरी आहे। नाविल निगार नाविल में सिंधी माहौल ऐं सिंधी किरदार ख़लकिया आहिनि। श्री गोविंद मालीअ सिंधी भाषा खे सलामत रखण में पंहिंजो ॾाढो वॾो योगदान ॾिनो आहे, छो त नाविल हिकु अहिड़ो अदब जो ईअं चइजे त अदब जो अहिड़ो इदारो आहे या अहिड़ो शइ आहे जेको हर को पढ़णु चाहींदो आहे ऐं भले चाव सां पढ़े, नंढो हुजे या वॾो हुजे, नाविलनि में पढ़ंदा आहिनि। ऐं नाविल तॾहिं सक्सेस वेंदा आहिनि जॾहिं उहे सुठा लिखियल हुजनि